बई मैया के मनई बे करबई न रे ललनार के दे दीनार हई तई मैया के पूजा से माता माता रानी दर्शन देती है ललनार के दे दीनार हई मैया के पूजा से माता माता रानी दर्शन देती है। आसिन महीना मैया के काला सारे पैसई बई मैया के मनईबे करबई हो भैया जी मैया के मनईबे करबई न हे आसिन महीना मैया के काला साहे पैसई बई मैया के मनईबे करबई न हे ललनार नगो दीनार हई तई मैया के पूजा से माता माता रानी दर्शन देती है।